तुमसे बोलो भाई हो। हेलो हेलो, देखिए मैं एक भाभी हूँ और देखिए मैं जब तक पूजा पाठ नहीं करती हूँ तब तक मैं अंजल ग्रहण नहीं करती। लेकिन आज देखिए मेरे पतिदेव कहाँ चला गया है। पूजा का सारा सामान खत्म हो गया है, लेकिन हमारे पतिदेव को कुछ पता नहीं, वो जाकर के कहाँ चौक पे दारू गांजा पी रहा है। आज मैं अपने पतिदेव को बुला रही हूँ और उसे सारे सामान खरीदने के लिए भेजूँ। आहे कहाँ गला अकिया ये सामने से ए राग तो हे ना अहला से बिहावा। ए राग तो हे ना अहला से बिहावा। ए ये हसामी है तार आशा जाने। तो कथी चिल्लाबै छौ? प्रणाम स्वामी जी। लेकिन हमरा से रुसि जाइ छौ। नहि बजे वाला रुसि जाइ छै। एहने सुनो तो घिचना छोड़ा लागे। के जब पूरी बुनिया आ खाजा जे पचलै ने तब कुछ बजै छै। एहने सुनो। हाँ, बोलो ना। तोरा एक गोटे लाज हम लागे छौ। ई पूछै छौ, लाज कन्ने भाय लागतै? देखो तऽ मास्टर साहब के अंगना में काज छै कि नहि छै। ए स्वामी जी। हाँ, की बोलल हा? मूड मत खराब कीजिए। नहीं। अभी मैं भूखी हूँ, आप जानते हैं सारे बात। मैं जब तक पूजा पाठ नहीं करती हूँ तब तक मैं अंजल ग्रहण नहीं करती हूँ। हाँ, उ तऽ बात सहिए कहै छै। अभी मैं भूखे पेट में चिल्ला रही हूँ, आप कहाँ थे? की कहब, एखना मनोज बाबू वहाँ प्रसाद करल चले गेलिए। मुखिया जी जे छै, मनोज बाबू मुखिया जी। ओ, प्रसाद कराने के लिए गए? हाँ, वो। ए, इधर सुनिए। हाँ, बोलो। प्रसाद कराने के चक्कर में घर के सर अरे, ये पहचान देखो भाई, कहलो हमरे बजनिया मुझोर ये बात पर सोच ज्यादा पीठ ठोकता। सुनिए। हाँ, बोलो। अगर हमारे पति देव आप नहीं होते ना, हाँ। तो जानते हैं आपको क्या करते हैं? क्या करते हैं? ये भोजन ये ना जाए तुम जान लो जो लालटेन भांगी जेतो इंजोरे ने तो हाँ। तो लीजिए और भाव में। ए, जेना नहि करो मारपीट, देखा हौसी लागी जेतै। ये ओ भाई के तनी नहीं मारते, ये ना मारबो। अच्छा सुनो, फूल नहीं मिलना? फूल नहीं मिलना। अच्छा। अच्छा, फूल नहीं बोले ने। अच्छा ठीक है, हम भी जा छोड़ो नहीं ला। फूल नहीं मिलना। त की की लेबो? हेलो हेलो चे हेलो स्वामी जी। हाँ। की पूजा पाठ का जितना सामान था, सारा सामान क्या हुआ? क्या हुआ? सारा सामान क्या हुआ? ओहो, क्या हुआ? कि सारा सामान आना होगा। स्वामी जी। हाँ, बोल बोल। देखिए, सारा सामान सट गया है। आप बाजार जाइए और बाजार से सारा सामान ठीक है, ठीक है, ठीक है। अपना जल्दी आराम करिए, हमें जा छियै बाजार। ए, इन्हें सुनो। इतने सा नहीं, पूजा के सब सामान ओने लेबो आ रसोई रसोई बनाई लियो। हमरा भूख बड़ी जोर लागल। अरे भगवान माए, ए सुने सुने, की कहै छै, सुनो कनिटा। बीच बजरिया में पहिया चुरा के, बीच बजरिया में रूप रूप खिले कलिया हमार रूप खिले। ए, हे। देखो बाप रे बाप रे। कन देखो भाई कनिया तो ऋषि जैठन तेरे चूल्हो चकरी पानी पानी आगो में जाते तो गिलास तबे मोल हसो उल्लास। एने सुनो। हाँ। इतने सादा जाओ केकरे कनियन रुसी जेतो। हाँ। एकरा की धोत पचकी जेतो। सही कलो है दिन भर जो सुख वो गुस्सा सा सांझ के मुकल करिया। बाप रे बाप। एने सुनो, ज्यादा से समय लॉस नहीं करो। अच्छा एक बात, तो जा हमें जा बाजार। आरो कोनो है कौन चिकल है? फुसर फुसर कहियो। है कौन फुसुर फुसुर? देखो ने एकटा घिचना नहीं बोले छौ। ए हो, ए कटा खींचना। ई घिचना नहीं। हाँ बोलो। स्वामी, देखिए आप जाइए पूजा की सामान लाने के लिए। हाँ। अगर पूजा की सामान नॉन लीजिएगा अच्छा तो जाकर के घाबर में धर दीजिए। अच्छा अच्छा। और मैं पूजा पाठ करके खाने पीने के लिए खोजूंगी। हाँ बात सही है। थोड़ा सा जा करके रसोई में स्वामी, अच्छी तब मैं अपने महल जा रही हूँ। जाइए। अभी चलिए ता। अब चलिए तब।